आपको भी 5 करोड़ नगद रोज आएगा भक्तों। यह कोई अफवाह नहीं, यह वो मंत्र है जो स्वयं भगवान गणेश और माता लक्ष्मी ने भविष्य के कलयुगीय संकटों से बचने के लिए दिया था। जो इसे सुनता है उसका भाग्य झुकता नहीं बल्कि उठता है। उसके दरवाजे पर नोटों की बारिश होती है और दरिद्रता भागती है जैसे अंधेरे से उजाला। आज तक जिसने भी इस मंत्र को सुना उसका जीवन बदल गया। और सबसे बड़ी बात यह है कि आपको कुछ करना भी नहीं है, सिर्फ सुनना है, चाहे वो 2 सेकंड के लिए ही क्यों न हो। इस मंत्र की शक्ति इतनी प्रचंड है कि ब्रह्मांड की ऊर्जा आपका भाग्य, आपकी किस्मत और आपके धन का द्वार खोलने के लिए खुद चलकर आती है। तो आज भगवान गणेश और माता लक्ष्मी का स्मरण करते हुए इस मंत्र उच्चारण पाठ को संख्या के अनुसार पूरा 108 बार सुने और अपनी मनोकामनाओं को पूर्ण करने की विनती करें। आज आपकी ये विनती जीवन भर आपको धन की चिंता से मुक्त रखेगी भक्तों। सर्व मंगल मांगल्यम सर्व पाप प्रणाशनम चिंता शोक प्रशमनम गणेशम तम नमाम्यहम सिद्धि लक्ष्मी प्रदातारम शुद्ध बुद्धि प्रदायकम गणेशम हेरंब रूपम च प्रणमामि पुनः पुनः। ओम श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारम धनम देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्व मंगल मांगल्यम सर्व पाप प्रणाशनम चिंता शोक प्रशमनम गणेशम तम नमाम्यहम सिद्धि लक्ष्मी प्रदातारम शुद्ध बुद्धि प्रदायकम गणेशम हेरंब रूपम च प्रणमामि पुनः पुनः। ओम श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारम धनम देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्व मंगल मांगल्यम सर्व पाप प्रणाशनम चिंता शोक प्रशमनम गणेशम तम नमाम्यहम सिद्धि लक्ष्मी प्रदातारम शुद्ध बुद्धि प्रदायकम गणेशम हेरंब रूपम च प्रणमामि पुनः पुनः। ओम श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारम धनम देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्व मंगल मांगल्यम सर्व पाप प्रणाशनम चिंता शोक प्रशमनम गणेशम तम नमाम्यहम सिद्धि लक्ष्मी प्रदातारम शुद्ध बुद्धि प्रदायकम गणेशम हेरंब रूपम च प्रणमामि पुनः पुनः। ओम श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारम धनम देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्व मंगल मांगल्यम सर्व पाप प्रणाशनम चिंता शोक प्रशमनम गणेशम तम नमाम्यहम सिद्धि लक्ष्मी प्रदातारम शुद्ध बुद्धि प्रदायकम गणेशम हेरंब रूपम च प्रणमामि पुनः पुनः। ओम श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारम धनम देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्व मंगल मांगल्यम सर्व पाप प्रणाशनम चिंता शोक प्रशमनम गणेशम तम नमाम्यहम सिद्धि लक्ष्मी प्रदातारम शुद्ध बुद्धि प्रदायकम गणेशम हेरंब रूपम च प्रणमामि पुनः पुनः। ओम श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारम धनम देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्व मंगल मांगल्यम सर्व पाप प्रणाशनम चिंता शोक प्रशमनम गणेशम तम नमाम्यहम सिद्धि लक्ष्मी प्रदातारम शुद्ध बुद्धि प्रदायकम गणेशम हेरंब रूपम च प्रणमामि पुनः पुनः। ओम श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारम धनम देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा।
सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा।
सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा।
सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा।
सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा।
सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा।
सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा।
सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा।
सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मीप्राप्तये स्वाहा।
सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा।
सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं गणेशं तं नमाम्यहं सिद्धिलक्ष्मीप्रदातारं शुद्धबुद्धिप्रदायकं गणेशं हेरम्बरूपं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारं धनं देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा।
सर्वमंगल मांगल्यम सर्व पाप प्रणाशनम चिंता शोक प्रशमनम गणेशम तम नमाम्यहम सिद्धि लक्ष्मी प्रदातारम शुद्ध बुद्धि प्रदायकम गणेशम हेरंब रूपम च प्रणमामि पुनः पुनः। ओम श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारम धनम देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमंगल मांगल्यम सर्व पाप प्रणाशनम चिंता शोक प्रशमनम गणेशम तम नमाम्यहम सिद्धि लक्ष्मी प्रदातारम शुद्ध बुद्धि प्रदायकम गणेशम हेरंब रूपम च प्रणमामि पुनः पुनः। ओम श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारम धनम देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमंगल मांगल्यम सर्व पाप प्रणाशनम चिंता शोक प्रशमनम गणेशम तम नमाम्यहम सिद्धि लक्ष्मी प्रदातारम शुद्ध बुद्धि प्रदायकम गणेशम हेरंब रूपम च प्रणमामि पुनः पुनः। ओम श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारम धनम देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। सर्वमंगल मांगल्यम सर्व पाप प्रणाशनम चिंता शोक प्रशमनम गणेशम तम नमाम्यहम सिद्धि लक्ष्मी प्रदातारम शुद्ध बुद्धि प्रदायकम गणेशम हेरंब रूपम च प्रणमामि पुनः पुनः। ओम श्रीं ह्रीं क्लीं महागणपतये नमः। अपारम धनम देहि मे लक्ष्मी प्राप्तये स्वाहा। अगर आपको यह मंत्र लाभप्रद लगा हो तो इसे लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें और कमेंट में अपनी मनोकामना लिखकर दरबार की घंटी बजाना न भूलें। भगवान गणेश और माता लक्ष्मी पर भरोसा रखें, चिंता से मुक्त होकर सही कर्म करते रहें। आपकी सभी मनोकामनाओं की पूर्ति शीघ्र होगी भक्तों।